ज़का हज़रत अली शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु इमाम इब्रानी हदीस नकल करेगा। हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु जो महबूब नबी करीम अलैहिस्सलाम वस्सलाम मुबारक सारो और महबूब अलैहिस्सलाम मुबारक जब देखेगा मुबारक की या पद ज़रूर मुबारक बारिश सर मुबारक की हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाई नमाज़ी कर नमुज़ वफ़ला महबूब नबी करीम अलैहिस्सलाम वस्सलाम हज़रत जिब्रील अमीन अलैहिस्सलाम सलाम रसूलुल्लाह वही अलैहि हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाई नमाज़ी कर नमुज़ वफ़ती की मुझ मज़ा की मर गुज़ी वह सोच में हो लो तरफ का अदब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का और बल तरफ का अल्लाह का हुक्म के ताज़ीर राज़ी हज़रत अली रज़ी अल्लाह तआला फरमाई अल्लाह हुक्म के आना ताज़ीर राने मुंज़राना बारिशो अदब मुस्तफा महबूब अलैहिस्सलाम अदब पे टोलो बाने मुकद्दम का नमाज़ी कर मुंज़राना नज़ार शेखुल साहिब मुबारक नव्वर अल्लाह मरकज़हु शरीफ अगर ईशान वाला जमा वालिद से हजरत शेख से द साहिबान मुबारकान द मदरसे उस्ताद हदीस ढेर उलमा उस्ताद अगर जे ज साहिब मुबारक सराउमा जानजीब मामा ता सोफी जन स्पिंगिरे खादिम बेचे अगरा ढेर बीमार साहिब मुबारक पे हुए जे फरमाते मरीज मा वे साहिब मुबारक करते चला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाह अविया तेरे दावया के चरता
کی صحت بدن نصیب شي او که چېرته وفات شي نو الله به د شهیدانو اولیاء او شهیدانو اجر درکړي. شیخ صاحب یې زما زړه کې دا لږ غوندې دا راغی چې دا په کوم کتاب لیکلي وایي صاحب مبارک وی چې څوک ورسره وي چې راواله هغه کتاب راواله تحفة الذاکرین وی چې هغې راواله خو څنګه وي چې داسې خپله وویني چې څنګه یې کلاو کړو او عمده حدیث پکې راواله وی راته شیخ صاحب دا وګوره کرامت والا حضرت شیخ صاحب زمون یو کار و د شیخ صاحب هغه بالکل هغه حالات کې ناممکن او محال شیخ صاحب مبارک کې زړه کې مې دا خبره وه چې دې ته دعا وکړو وی چې ورنه دا شیخ صاحب ګیره سره وایي داسې ونیوله وی راته چې شیخ صاحب جنتي ګیره دې ده وی چې کار دې وشو غم مه کوه چې کور ته رالو د سهار د جمعې ورځ وه شیخ سهار وختي 8 بجې سرکاري او لویې ادارې نه ټلیفون وشول نادرې والا وی ستاسو کارونه ټول وشول شیخ صاحب ما ته وی دا نو هېڅ نشته د هېڅ څوک دا کار نشي کولی دا د حضرت شیخ صاحب مبارک کرامت دی دا اخو عظیم ولی دا برکت ده چې الحمدلله موږ دلته ولاړ یو د صاحبانو مبارکانو تعلیم ده الله پاک جل جلاله دې زموږ د صاحبانو مبارکانو دغه عظیم او بهترین صدقه جاریه د صاحب مبارک الله جاری او ساری او دائم او باقی ولري. اقول قولي هذا استغفر الله لي